समूहा का हो तोरा के गाड़ी देनी आ गाड़ी ले जाके तू टार के लिए के धजे लेनो गाड़ी ना चला काहे ले जालू गाड़ी। अरे के कहता यार कि हमरा गाड़ी ना चलावे आवेला, हम तो बढ़िया गाड़ी चलाई ले। गाड़ी चलावे वाला खामा में तो ठोक के लिया के धजे ला। हमरा का देखबा हम गइनी हो आगे खामा रहल सीटी देनी हो साइड मंगनी हो साला ना हटल मार देनी तू चलानु गाड़िया हमार तोहरे गाड़ी टूटल बा ऊ ना देखला खामवा के साले टेरा मेरा ऐसे हो गइल बा। चौपट नरेश गाड़ी तो लगा था खामा। अरे बताओ यार हमनी के घर में कोई कुत्ता बा? ना अपना घर में कहाँ के कुत्ता हमरा घर में तो के कुत्ता नहीं। तारा घर में कोई कुत्ता नहीं थे, तारा घर में तो खाली सुअर लोग बा। अरे राम लाल अरे समाचार ठीक बा। ए सुना ना हां तहर गांव में तन कोई हमरा गांव में तो खूब हमारी इज्जत बा, जहां जा वहां हमारी इज्जत बा, हमार तो खूब इज्जत बा यार। अब भले कोई करत नहीं कोइया अनिया जी हो गए 10 दिन रहिला जी। वाह गुजरात में ठीक बा ना सब ठीक का बा महाराज तबाही तबाही हे पार्टी अरे जा तनी दुकान खोले के ना दुकान खोले। हां तो दुकान खोले कहां से पुलिस मना करले बा सब पुलिस खोले के नहीं खे दुकान। अरे पुलिस से हमार बात हो गइल बा। क्या बात होई बा? अरे पुलिस से क्लियर बात हो गइल बा, 5 डंडा सुबह में और 5 डंडा शाम में। अरे भैया हाँ, 100 रुपया दो ना। 100 रुपया हाँ बहुत काम बा। अलमारी में से ले लियो। अच्छा अरे अरे भैया अपने घर में अलमारी कहाँ बा हो? अपने घर में अलमारी नहीं के तो पैसा कहाँ धइल बा? नहीं तो बेइज्जती कल जरूरी बा। सारा पैसा लेके 100 रुपया घूमल जरूरी बा। तू इसी कोइले बार हर जगह हमारे बेइज्जती बेइज्जती हो जाता सब बेइज्जती नहीं है हो। जा कमा धामा गोर लगिले बाबा जी। खुश रह बच्चा खुश रह। बाबा जी थोड़ा हमारा हाथ देखी ना, हमरा कुंडली में का लिखोता? अरे तेरा जिंदगी में तो बाहर ही बाहर बा हो। बाहर ही बाहर बा। हाँ। का बा बाबा? तो बहुत भाग्यशाली आदमी बड़ा। अच्छा और का बा? फ्रॉड ऊपर कर वहाँ तो अरे तेरा जिंदगी में तो बहुत पैसा बा हो। बहुत पैसा बा। बहुत पैसा बा। तो एगो काम करी ना, हाय हमार खाता नंबर ले लिया, यही पर ट्रांसफर कर दी ना। अरे बेवकूफ आदमी, ई पैसा ट्रांसफर होई? तो ट्रांसफर ना होई? ट्रांसफर ना होई। जाने तो जब ट्रांसफर ना होई हैं तो हमरा भाग में कहां से आ गई? आंगुर लगाने का Oh,